ताय हमनी के मन तल फैलाए रहा कितना ऊंच उपजी भइल ये बाबा के स्थान पर माई बाप के इतना बेटा बेटी के पर दर्द बुझाला के हमारा बेटा बेटी के दुख दर्द बा होता ये बाबा के हमनी के संतान है जा। ये धरती पर जितना जानवर से लेके इंसान बा चिड़ई चुरुंग सब बाबा के अंश है। सब इनके खेती गृहस्थी है हमरा रजन बने जा। ऐसे बाबा ना चाहने कि हमारा रो कष्ट होखो। ये बाबा कबो चाहने कि शिष्य और चेला अच्छा से रहो सुरक्षित से रहो। 3 गो सूत्र के माध्यम से हमने के जब गुरु बनौले बन जा तो वो चेला अपन जरूर माने कि हमार चेला हमारा चरण में काहे खातिर आइल बा का कहे चाहता है एकरा का चाहे हमरा रो का घटल बा सब जानत नहीं। अबे सुनी है घट घट बासी गुरुदेव अभिनाशी गुरुदेव घट घट मिहे के प्रवेश लेल बानी। बाबा भगवान के ह जे बोलता उहे ह देवता जे बोलता उहे ह जे चलता उहे ह। लाख हमने के मंदिर मस्जिद में कपूर अगरबत्ती जरावल जाई मन महादेव लायक ना होई तो अपन शिष्य चेला बना नहीं की सकत। जिंदगी भर हमने के कपूर अगरबत्ती जरावल जाई जिंदगी भर हमने के जल ढारल जाई लेकिन माई बाप के जब तक सेवा ना करे जन्मदाता माई बाप ह। घर ही में चारू धाम बा घर के धाम छोड़ के जाता नहीं हम तीर्थ यात्रा पर। बाबा कहाँ बानी के देवता है ओकरा के चिन्ही त पूजा करी। कहे साहेब हरेंद्रानंद कहनी कि लाख पूजा करत नहीं लाख शिव चर्चा करत नहीं लाख समझौता करत नहीं लेकिन शिव शिष्य नहीं कहा सकत। जब तक अपना माई बाप के आदेश में ना रहे जब तक अपना सास ससुर के आदेश में ना रहे पति बानी उनके आदेश में ना रहे जे भी अपना से श्रेष्ठ बा ओकरा के मान सम्मान नहीं की करत तब पूजा कर सब बेकार बा। हमने के दिन रात चर्चा करत नहीं जा शिव चर्चा करत नहीं जा। एको पल महादेव के चरण में मन झुकत बाना का कहने हरेंद्रानंद का करे के बा कैसे जीवन में हमार हो जाए एकरे के जाने शिव चर्चा में बटले बने आ एक दूसरे से प्रेमे नहीं के एक दूसरे से रिश्ते नहीं के। अपने घर में विवादी फैला रहता अपने घर में टेंशन बा अपने घर में